না রে চোখ ফুটি যাত তোকে চোখে দাওয়াই কনে দে তো তোকে আঁখি টুসু মোর কেসন লাগি কখনো ছোয়া হবে কখনো বেটি হবে কখনো মাই হবে এসন তিন রূপে বিরাজ করে শ্রাবণ তোকে কিনি দেব ফুল শ্রাবণ ওটাকে ভুলাবে খাতিরে আজ আমরা ডহরে মানে डहर टूसू कर लाई धनबाद एक शहर घूके आना लाई होगा का भुलावे। जय झारखंड, जोहार झारखंड। आज डहर टूसू में आए हुए हैं और ये बहुत ही अच्छा संगीतकार है और कुर्मी समाज के लिए अक्सर अच्छे अपना संगीत प्रस्तुतिकरण किए हैं। तो आज जब मुलाकात हो गई तो एक तो संगीत बनता है। जोहार जोहार एगो भालो पारा एगो टूसू जोहार एगो बढ़िया सा गीत है जाए बेजाय सवाल जे टूसू मोर किना जिनिस है कि टूसू मोर केसन लगी कखनो छोआ हवे कखनो बेटी हवे कखनो माई हवे ऐसन तीन रूपे विराज करे। तो एके जानते हैं गीते के माध्यम ही जाना जाते कारण गीत ना हले हमार हिते भीतर ढुके नहीं पार लाग। तो गीत जब मैं कह जखन टूसू आज कांदे ही चाही से कांदनाटाके भुलावे खातिरे आज हमरा डहरे মানে डहर टूसू कर लाई धनबाद एक शहर घूके आना लाई होगा का भुलावे खातिरे ता करते हैं गीत चाहते है ना। অটু সুধন করিস না রদন তোকে কিনি দেব ফুল শ্রাবণ তোকে কিনি দেব ফুল শ্রাবণ অটু সুধন করিস না রদন ধান বাজে কর ডরে আজ আইলাদ গো জনে জন ধান বাজে কর ডরে গো আইলা তু জনে জন অটু সুধন করিস না রদন তোকে কিনি দেব ফুল শ্রাবণ তোকে কিনি দেব ফুল শ্রাবণ অটু সুধন করিস না রদন দিয়া পুতাই ভুলি যাইকে করলাদ মন গমন দিয়া পুতাই ভুলি যাত করদ গমন গমন অটু সুধন করিস না রদন তোকে কিনি দেব ফুল শ্রাবণ তোকে কিনি দেব ফুল শ্রাবণ অটু সুধন করিস না রদন। जोहार बहुत ही सुंदर गीता गीता एगो फर्स्ट क्लास और एगो छोटा पारा कही दा जैसन कि टूसूटा कखन से शुरू हो और कखन पूरा जाए ओटा ये टूसू टूसुक ব্যাপারে যদি কেউ জানে যায় তাহলে এই দুনিয়ায় যেদিন একটা সভ্যতা গড়ি উঠল তাকর নাম হলে কৃষি সভ্যতা। 365টা কান্ট্রির ভিতরে যে সভ্যতা গড়ল তাকর নাম হলে কৃষি সভ্যতা আর কৃষকের ঘরেই সেই টুসুক জন্ম মানে মাটি তাড়িলেই করিকে আর টুসুক জন্ম দের অধিক যে টুসুটি যখন दूध भरे तक माँ एक रकम और दूधटा जो टाइट हो जाए तक चार एक रकम है लेके दुनिया एक जीव जगत टाकर जीवन बाँचावे। तो से टुसू के जाते नजर ना लगे ता करते हैं गीतटा कहे तोरा भाल टुसू आज जे टुसू हमार छुटू जे टुसू के ऊपर नजर लागल है जे चाषा भित्ति के आज हमार नष्ट करे लाई बैसला ता करते हैं हमरा गीतटाके आने होक एक एक लिया है भालिस ना रे चोख फूटी जातो তোকে চোখে দাওয়াই কনে দে তো তোকে আঁখি দাওয়াই কনে দে তো ভালিস না রে চোখ ফুটি যাতো মোর টুসু এসন টুসটুসাই যে পৃথিবীটা সবার ওর উপর নজর রাখে যাকর জন্যে বারে বারে সেই আমরা মাই বহিন কাকি জেঠিরাইনি মোর পূর্বজরাও এটাকে করতিক যে আমার টুসুক দিকে নজর দেশিক না নালে চোখ ফুটি যেত ভালিস না রে চোখ ফুটি যেত তোকে চোখে দাওয়াই কনে দে তো তোকে আঁখি দাওয়াই কনে দে তো ভালিস না রে चोख फूटी जातो। जोहार बहुत ही सुंदर गाना प्रस्तुति दिले तो बने रहे हमारा BED न्यूज वाले और आगे आर इंटरव्यू देखाबो।